रखिया के कजराए जान झगड़ा करा दी केकरा में मर्द में हिंका हुंका में बड़ी फुहर पत्थर बोल रहा माता बहन लो बा हमारा लाज लगता न तो तू जानता हो कि फुहरका के हम परम डायरेक्टर हैं तारा ही पता होगा चाहे केहू कही तू कह रामा शंकर कहस अजीत कहस कमलेश कहस हमर कहल के कहे के बा गानवा तो कवि ले लिख दी बतिया गाने मारा के अतना फुहर हमरा के थी चटे कहत है सिस्टात भैया लड़का ही कुल मना करतर सके हो चेलन से मत गाओ कमलबास का जब से बौसीर भइल तब से इनका सगाओ तनी का बेसब बदल जाता सब 5 गो नहीं गावला के बाद अतना अंग्रेजी ढीला तारा सब फोन पर के कहता कहां प्रोग्राम बा रले हां लंगड़ा बेंदा आई कहता कि तिलवा कर मेहरारू देले बिया कि लंगड़ आनहर भेटई है सो बबुआ देखो लंगड़ के तो दे दहलो ए देहिए में एगो आनहर बा बिना आंखे के टूट कहूं जला मंजिल पर ए देहिए में नाम ना दे बबुआ उनको कुछ खिया दो वो खाई है ना खाए ना ता तिलवा में खाली ठोकर मारे ले खिया दो लंगड़ा का नहीं खिया दो मर्द तिलवा एगो आनहर बेचारा कब से देता ना ता तुम बुझते नहीं कर हाथ बड़ा तू दादा ए हमरा के कहले ना कितना गंदा बात सुन लो कहले है तू लाड़ चटाइल बड़ा हसन कहे इनकर जुबान इतना बिगड़ गया है सिस्नाथ भाई घरो मेहरारू कतनो सुंदर खाना बनावतिया ई का बनल बड़ी एमे झाट का स्वाद बा डांटत रहत रे मौगी के कुछ वो दाल सब्जी कुछ वो देतिया नु एंगा खाना बनला एमे झाट का स्वाद बा एक दिन हम हो घर में इनका द्वार पर रोटी भुजिया हमरा के भेजल आ इनका के चावल दाल सब्जी आ तले देखो तारे कि बूढ़ा देखो तारे कि दलिया में हतवत किस के गुच्छा बा आता ना किस कहले रे ई का हो तो वो कहता चुप रहो कतनो निमन बनावत नहीं कहत कि झाड़ का स्वाद बा झाड़ ए बड़ा झोटिया दाल दाल बनी स्वाद तू छोड़ दो कोले बोल माइक में कहे तो पागल है माइक में बोल दी माइक से हट के बोली दिन के व्यास हो भाई तुम कौन बात ना माइक पर बोल के दूर ले सुनाई माइक से हट के बोल दो कि इतने दूर सुनाओ लोग हंस ले तो पिछवा ला कहस लंगड़ा का कलस तो वो उनको आगे लस कहे का कलस ए जैसे आके फिर ने से समाचार जाए जाए ओने त गाना और आगे रही बात खत्म हो जाएगी असाई जानी की पूरा फूल समाज लेके बस में चढ़ रहल है आ तला है नचनिया आ हमार नचनिया वही बस में चढ़ली से एगो सीट खाली रहे झगड़ा कर देली सो ई कहे कि हम बैठब वो कहे कि हम बैठब तो खिसिया के उ नचनिया कहती है एंकर वाली है एकरा से कि सीटिया लेके अपना मुंहवा में हुर लो तो कहते कि ते बसवे लेके अपने मुंहवा में हुर ले तो कंट्रेक्टरवा कहता कि री ए बूढ़ा व्यास के समाजी ले बैठल बा आज जब तू बसवे अपना मुंहवा में हुर लेबू तो है सवरिया हमरा लंड पर बैठ के घूमे है हाथ ना बूढ़ा व्यास का सवारी बैठल बालू ये हमरा लड़वा पर बैठी लोग घूमे तो काला हो करी जवाब सटीक खाली मौगन का रूल कर में तरह ही घंटा 1.5 घंटा लागत है कितना बढ़िया चल रहा मैं मार दूंगा भीष्म पितामह को अरे वो भीष्म पितामह हो जा फिर मैं परर ले हे बरा है लंगड़ पितामह है मौगा है का फिर मैं परर बड़े दादा कहने का जाए दादा परसों बोला तो मौगा है वाला है कौन बात अपना राशि में बड़ा ठीक बा